मुंहिंजो नालो सौम्या गुरनानी आहे। मां सीनियर केजी बी में पढ़ंदी आहियां। मुंहिंजी पैज जो नालो आहे सुठा संस्कार। माए पीउ जो चयो मंझे सदा अदब में तिंजे रहंजे नित उस्ताद खे मान ॾिजे जीअं ऊच वेदीअ कजे भाए भेण सां जे प्यार तिन सां कोन कजे तकरार सवेर सुम्हिजे सवेर उथजे अवल डड़ी जो नालो गिड़जे कूड़ न चइजे ॾिजे न गार शइ चुराए थिजे न खार इन नसीहत खे जो हलंदो माइट मिट खे सो वणंदो माइट मिट खे सो वणंदो माइट मिट खे सो वणंदो।